अपने घर वाल जाते जाते तेरे घर जो प्यार तेरे नाल हो गया, प्यार तेरे नाल हो गया, एवें होना ना दोबारा ए, तेरे बिना ना गुजारा ए, सजना दा सहारा ए, तेरे बिना ना गुजारा ए। मेरे ना दी हथ तेरे ते लगनी बिल्लो मेहंदी ए, मेरे ना दी हथ तेरे ते लगनी बिल्लो मेहंदी ए, मेरे ना दी, मेरे ना दी तेरे हथ लगनी मेहंदी मेरे ना दी हथ तेरे ते लगनी बिल्लो मेहंदी ए, मेरे ना दी हथ तेरे ते लगनी बिल्लो मेहंदी ए। হ্যালো ফ্রেন্ডস, এখানে আমরা একদিন ঘুরতে গিয়েছিলাম, সেটা হচ্ছে বেকুটিয়া ব্রিজে। তো এই তো বেকুটিয়া ব্রিজের ওপারে নিচে, ব্রিজের নিচে খুব সুন্দর একটা প্লেস, খুব ভালো লাগছিল ঘুরতে, খুব সুন্দর হাওয়া দিচ্ছিল, ভালোই লাগছিল ঘুরতে, অনেক সুন্দর একটা জায়গা। চাইলে আপনারাও ঘুরে আসতে পারেন। তারপর সেখানে কাঁকড়া